बे मेरी सारी बहन भाइयां ने राम राम और बहू बेटों को आशीर्वाद। बच्चों, ढेर सारा प्यार, सदा सुखी रहो बच्चों, स्वस्थ रहो बेटे, निरोग रहो। और भाई सुनो भाई, बहन भाइयों, दो एक तो मैं बताऊंगी सुविचार, फिर एक छोटा सा गाना सुनियो भाई। मेरे बहन भाइयों, बेरा तो इन बातां का सब नै है, पर भाई कह के याद करके अपने भीतर भी तो जम्मे है ना, जब हम सुनावे हैं, जब याद भी आवे कि तब हम गलती करें हैं जब। बहन भाइयों, ईमानदारी से, ईमानदारी से कहूँ तो मेरे पास उन लोगों से नफरत करने का भी समय नहीं है जो मेरे से नफरत करते हैं। मेरे पास तो समय नहीं है भाई, अक उनसे भी मैं नफरत करूं, क्योंकि मैं उन लोगों से प्यार करने में बहुत व्यस्त हूँ जो मुझसे प्यार करते हैं। अभी भाई आगे सुनो भाई। अपने घर के पास कोई नदी, नाला, तालाब, जोहड़, जिसने भी हम अपने उसमें बोल रहे हैं, आम भाषा में, अपने घर के नज़दीक, उसी में डुबकी ला के नहा लो भाई, समझे ना? जो अपने घर के पास है, सब प्राकृतिक चीज़ है ये। तो अपना मन चंगा तो भाई कठौती में गंगा। ये सब आप लोग भी जानो हो, थोड़े स्याणे बच्चे भी सुन लो भाई, मन चंगा होना चाहिए, नहा लो कित्ते। हंस के बिताया करो जिंदगी बेटे सब, हंस के बिताओ। जै तो मैं ये रोज एक आधा, एक आधा चुटकुला लिखूँ हूँ। हंसो खूब, औरों को भी हंसाओ बेटा। हंसो, हंस कर बिताया करो बेटे जिंदगी। हंस कर बिताया करो जिंदगी का हर पल। पता नहीं कौन सा पल आखिरी हो जा बेटे। शब्दों को थोड़ा सोच समझ कर बोल्या करो बेटे, शब्दों को थोड़ा सोच समझ कर बोल्या करो, क्योंकि पता नहीं, पता नहीं कौन सी बात आखिरी हो बेटे, है ना? मिलते रहा करो अपनों से, अपनों से मिलते रहा करो, क्योंकि पता नहीं जिंदगी में कौन सी मुलाकात आखिरी हो। समझे ना भाई, मेरे बहन भाइयों, प्यारे बच्चों, बहू बेटियों, एक सेकंड का नहीं पता बेटे। पत्थर पूजण ते भाई, मेरे बहन भाइयों या मेरी बहू बेटियों, पत्थर पूजण ते, पत्थर पूजने से कुछ नहीं मिले, पत्थर पूजने से कुछ नहीं मिले, पुस्तक पढ़ने से मिले ज्ञान। है भाई, मंदिर जाने से अगर भगवान मिलते हों, मंदिर में जाने से अगर भगवान मिलते हों, तो पुजारी आपसे क्यों मांगे दान भाई? तो पुजारी हमसे क्यों मांगे दान? दान छपवा कर मत दो बेटे, दान छपवा कर मत दो, दान छुपा कर दो। ढोंग का जीवन, ढोंग का जीवन नहीं, ढंग का जीवन जियो। ढोंग का नहीं, ढंग का जीवन जी लो। सत्य शांत होता है बेटे, सबको मालूम है। सत्य शांत, वो बस सुन नहीं पाते आदमी। सत्य शांत होता है, असत्य, असत्य शोर मचाता है, क्योंकि झूठ को सच्चाई में बदलना चाहता है, इसलिए शोर करता है। अंतःकरण भगवान की बनाई अदालत है। अंतःकरण ये अपने ईश्वर की बनाई हुई अदालत है। और बातों के बादशाह नहीं, बातों के बादशाह मत बनो, आचरण के आचार्य बनो। ठीक भाई, अभी भाई अपने भाइयां नै भी एक छोटा सा एक याद तो था, वो मैं भूल गई भाई आज। बहुत अच्छा एक चुटकुला याद आया था अपना। तो भाई मेरा गीत सुन लो। अब एक छोटा आप लोगों को मैं गीत बता दूं। गीत क्या, भजन है भई ये, सॉरी भई, भजन परमात्मा का, जिसकी लगन है परमात्मा में, है ना? सुनियो भाई। दो रंगी सी दुनिया अंदर कोए ना प्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। दो रंगी सी दुनिया अंदर कोए ना प्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। धन सत्ता संतान में कोए, धन सत्ता संतान में भाई, इतना सुख ना मिलता। उसकी शरण में आ जाओ, जिस बिना ना पत्ता हिलता। धन सत्ता संतान में भाई, इतना सुख ना मिलता। उसकी शरण में आ जाओ, जिस बिना ना पत्ता हिलता। आनंद मंगल, आनंद मंगल देणे आळा, भरे भंडारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। दो रंगी इस दुनिया अंदर, कोए ना प्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। पेट में जब अन्न ना होता रे, पेट में जब अन्न ना होता, श्रृंगार कोन्या भावै। हरि के प्रेम बिना भाई, परिवार कोन्या भावै। पेट में जब ना अन्न होता, श्रृंगार कोन्या भावै। हरि के प्रेम बिना भाई, परिवार कोन्या भावै। जब डूबै सै रे, जब डूबै सै नैया तेरी, प्रभु किनारे देखे, मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। दो रंगी सै दुनिया अंदर, कोए ना प्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। वो आदि अनंत और मध्य में, सब भूतों में स्वामी। संत रूप में वो ही आते, प्रभु है अंतर्यामी। वो आदि अनंत और मध्य में, भूतों में स्वामी। संत रूप में वो ही आते, प्रभु है अंतर्यामी। संतों के वो प्यारे हैं, संतों के रे वो प्यारे हैं। उसके खेल ही न्यारे देखे। मुख में राम सै छुरी बगल में, ढोंगी सारे देखे। दो रंगी सी दुनिया में, दो रंगी सी दुनिया अंदर, कोए ना प्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। ध्यान लगन और, ध्यान लगन और श्रद्धा भाव से, वो भगति से हैं मिलते। सागर में मोती जैसे गहराई में जा मिलते। ध्यान लगन और श्रद्धा भाव से, वो भगति से हैं मिलते। सागर में मोती के जैसे गहराई में जा मिलते। प्रभु के जो दीवाने हैं भाई, प्रभु के जो दीवाने हैं, उनके ढंग न्यारे देखे। मुख में राम छुरी सै बगल में, ढोंगी सारे देखे। सारे देखे दो रंगी से दुनिया अंदर, कोए ना प्यारे देखे। मुख में राम, छुरी से बगल में, ढोंगी सारे देखे। लाख जतन करो, लाख जतन करो, हरि बिना ना नैया रे चलती भाई। संतोष करे बिना भाई मेरे, ना शांति मन में आए। लाख जतन करो हरि बिना ना नैया चलती रे भाई। संतोष करे बिन भाई मेरे, ना शांति मन में आए। मांगे राम मुहाने आड़े वो, जीवन सवारे रे देखे। मुख में राम, छुरी से बगल में, ढोंगी सारे देखे। दो रंगी सी दुनिया अंदर, दो रंगी सी दुनिया अंदर, कोए ना प्यारे देखे। मुख में राम, छुरी से बगल में, ढोंगी ये सारे देखे। राम राम बे सब बहनां नै दोबारा से, और मेरी बहू बेटियों, भाई बंध बहनों, बताइयो बे, ये तो हमने सब नै बेरा बे परमात्मा बिना के है। हम समाज के उसको भी हमने देखना पड़ेगा, क्या चल रहा है समाज में। जड़े तै म्हारे तै मदद होगी, उड़े मदद भी करेंगे। साथ में परमात्मा के याद करे बिना तो कुछ नहीं होगा। और वे ये हमारे भाई साहब तो एक भगत हैं, समाज का आईना है ये, और समाज का आईना हुए बगैर कोई सच्चाई लिख नहीं सकता। ये तो आप सबको मालूम है। चाहे मेरे को कोई कुछ कहता रहो, जब मैं कोई चीज़ देख लूँ हूँ तो वो लिखे बिना नहीं रह सकती, नहीं तो फ़ायदा के है? सच्चाई तो लिखनी चाहिए ना, पता होना चाहिए भाई। हम किसी की मदद करें, फिर कोई हमारे तो सहायता किसी चीज़ की मांगे, जितना हमारा गुंजाइश है वो हम भाणो करें, और करनी भी चाहिए मेरी बहनों। सब नै बे ढेर सारा आशीर्वाद है बहुओ। और बेटा, वो है ना एक गीत है, वो गाऊंगी किसे दिन, अक भज ले राम जवानी में, मत ना देखे बाट बुढ़ापे की। वो चीज़ आप लोगों के लिए, बहू बेटियों के लिए। ये मत सोचो कि बस थारी उम्र ना है राम रटन की ना, ये हमने भी सोची थी, सोची के थी, फुर्सत ना थी। तो राम तो बेटे पहले ही रटना चाहिए, हमने तो अभी पता चला है। वो धंध्या में फुर्सत ना थी, पर परमात्मा हमारे से खुश थे। क्यों? क्योंकि हमारे मन में पाप भी नहीं था, जो हम राम नहीं रटते थे, क्योंकि हमने फुर्सत नहीं थी काम में, तो वो हमारे से नाराज नहीं थे। क्योंकि घटिया विचार, किसी का बुरा भला सोचना, इस चीज़ का तो हमारे मन में था ही नहीं। फुर्सत लगते ही पड़ जाते बेटे, काम से मौका, छुट्टी मिली, काट के मैं बुरा सोचा नहीं कदे। तो बुरा क्यों परमात्मा करे म्हारा? किसी का भी नहीं करेगा परमात्मा। दिखावा नहीं करना है, अपने मन में शांति रखो। और बेटा, जहाँ तक हो सके, आँखों कोई चीज़ देख लेते हो, अन्याय, अत्याचार, जुल्म, चाहे वो किसे पर भी हो, उसको बर्दाश्त मत करो। बस इसी में सच्चा मालिक खुश है, उसकी मदद करो थोड़ी सी बेटा। कोई हरज नहीं, संसार में आए, म्हारा भी हक है ना बेटे, हम इस समाज में आ रहे, मालिक ने भेज रखे, हमने कुछ करना चाहिए ना। चाहे कोई कुछ कहता रहो, किसी की परवाह मत करो, अपने मन से करो, सच्चा करो, सच्चाई से करो। आँखों देखा करो, जो आँखों देख लिया उसको लिखो, बनाओ उसको, किसी की परवाह मत करो।